मानव गुड़ाक पानी पवन को आशा कर बंची ओ माया धरी नारायण देछि खंजाई तांकरे जीवनी देहर उष्म रक्त हुए प्रवाहित ओ देउंदिला पड़िबे हाबुडे बहर हाड़ मांस तांकर मु करिबी भक्षण मणि आजुआर कौन होइछे एते कांद कटा करूछ कपाई अरे तम बंधु जन किए गला समर संदने ना माबू मोर किए ठीक मु पूरा बांधटा मोर खाता नहीं खटिया पिला नहीं कि माइपन नहीं मोर किए मरी औ एते कंदा कटा करूछ कपाई माबू कंदा कटार किछि कथा नहीं हेले भय लागे जे सेनापति अब आइलेनी ताऊ तोरटा मौदाविद थराज होता सारा भय करूछे अरे सेनापति अरे तुम्हारा एक ही बेस अरे कौन होइछे सेनापति अरे कौन होइछे दथराज मो दुखर कारण हला सा पसन्नी लक्ष्मी रुद्राणी का कथार फरे राजा मते धक्का दे थड़ी जाइछे तहार राथरु महाबुरु खाली कोन तड़ी देछि मोर देखो नहीं ना मोर देखा दरकार नहीं कि माडो सेनापति की माडो ना मो बापा माँ ओजा 14 पुज के खाई नहीं देखी न अरे सेनापति मो थाउ तुम्हें भय करूछ नहीं भय नहीं जे खाली मोटा सिनाइबा तो एले पछपटटा शनिबा तो काले कि आछिबो सेनापति अरे कौन मोर कौन दरकार ता प्रकाश करो मो फते सदा हला राजा पुत्र टाको हत्या करीबा आउ थाको सफा करी थपा शाबाश सेनापति शाबाश आशा आकांक्षा तर मुही करिबे पुराण ओ बसाइबे तोते राजा सिंहासन ओह सेनापति तुम्हारा कौन दरकार पते क्या करो छे तुम पदे थोई बिना सेवी राथो वंश पते क्या करो छे तुम पदे थोई बिना सेवी राथो वंश जो पाइखे असी अच्छे धाई तुम पसद रथ मत दियो सहस अपने गाइब सारा देश असी थे वही राजा सिंहासन रानी मोफत छाड़ीबा सेवे मोहे राजा सिंहासन रानी मोमपत मते पद जिया होइबो मोहर तारा चमत कहारी करिबो तारो खेल सरिबो राजा देखिलो छिपाइबो तारो खेल सरिबो सेनापति आसब षोल जीव चंचल बापा अतिनिया मेघटा उइले भरोसा नहिले पंपा बैशाखी झड़टा काल बैशाखी रूप निये काल बैशाखी ससुर पाया कौन कौन बे कथा हला बेले संड पुरो तो बोपा भाई रे मन
ভাবুছ কোন গোটে ভাবুছ কোঠি চোরাই যাব যাও না যা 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 বন্ধা হেবু ଆଉ ଆଉ ମାଡ ଖାଇବୁ ଆଉ ତାପରେ ଶୁଳି ପାଇବୁ ଚପେ এই পাষণ্ড পাগল ମୁଁ ତତେ ବଧ କରିବି ରେ ବଧ ମୁଁ ପାଗଳ ନୁହେଁ ତୁ ତୁ ତୋ ବାପା ଗୋଟାଏ ବଦ୍ଧ ପାଗଳ ନାରୀ ମାନଙ୍କୁ ଦେଖି ଦେଖି ପାଗଳ ହୋଇ ମରିଗଲା ଆଉ ତୁ ତୁ କାହାକୁ ଦେଖି ମରିବୁ କାହାକୁ ଦେଖି ମରିବୁ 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 ତୁ ମୋ ମା ଚଣ୍ଡୀ ବେଶକୁ ଦେଖି ମରିବୁ এই পাষণ্ড পাগল সেনাপতি এ পাগলର ବାକ୍ୟ ଶୁଣିବା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ଆସ ଯିବା ଆମ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପଥରେ ଚଳନ୍ତୁ ଦତର ଆସ ଏଠି ବାପା ଶୀତ ବଢିଲେ କମଳ ଖୋଜା ଯାଏ ଆଉ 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 ଦୁଷ୍ଟ ବଢିଲେ କଣ୍ଡାର ଆବଶ୍ୟକ ହୁଏ ହରେ ବାପା କଣ୍ଡାର ଆବଶ୍ୟକ ହୁଏ ମୁଁ ଆସୁଛି ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ବେଳାଟା ଶୁଭ ବେଳାଟାକୁ ତୁ ପଣ୍ଡୁ କରିଦେଲୁ ତୁ ଯିବୁ ନା ତ ମିଟି ମାଟ ଯା ଭାଇ ଶୁଭ ବେଳାଟାକୁ ପଣ୍ଡ କରିଦେଲୁ ଶୁଭ ବେଳା ହଁ କଣ ଶୁଭ ବେଳା ଶୁଭ ବେଳା ଆମେ କଥାବାର୍ତ୍ତା ହଉଥିଲୁ କଣ କରିବୁ କୁଆଡେ ଯିବୁ ତ ବୋପା ଭାଇରେ ଯିବୁ ଭାଇ ମୋ ସାଥିରେ ଯିବୁ ଯିବୁ ଭାଇରେ ବର ପଳେଇଲାଣି ରେ ଆଖିଟାକୁ ମାରିଦେଲି ଥୁପି ଦେଲି ତୁ ବୋପା ଭାଇରେ ବର ଗଛ ବେ ସେଦିନ ମୁଧନା ନଳା ଫଟେଇଥିଲା ଆଜି ଅଇଁଠା ତ କି ଗନ୍ଧ ଆଇଁଷିଆ ଗନ୍ଧ ଭାଇ সেনাপতি দতরাজ নিশ্চয় তব কার্য বহি করিবে পূরণ প্রথমে বদ্ধ করিবে সেই রাজা ঠাকুর ও বদ্ধ করে ওলাই দেব সেই ফাঁসির খুঁটরে ও তাপরে সে পাষাণ্ড চন্দ্র নিশ্চয় বদ্ধ করিবে বহি স্বহস্তে মোহর কারণ অহংকারী অম্বুদত্ত অহংকার ମୋ ନାମଟା ହେଲ ମହିଷାସୁର ବଂଶଧାରୀ ଅନ୍ଧକାସୁର ପୁତ୍ର ଅମ୍ବୁଦତ୍ତ সান ষণ্ଢ ମାବୁରୁ আরে রাজা বারুণটা হেব আমার প্রথম শিখার করে ফলে কৌশলে রাজাটাকে খরিবা হত অধিকার করি নেব তাহার মগন রাজা সিংহাসন ହିନ୍ଦୁ ରାଜ୍ୟ হেবি সিংহ রাজ্যর রাজা মহ রাজা রে সদা বাইনা ଦି ତିନି ଥର ଭୁଲ କଲୁ ସମ୍ଭାଳି ଗଲି ଏଥର ତୁ ହବୁ ମୋର ପ୍ରଥମ ଶିକାର ମୁଁ ଦାସନ ଷଣ୍ଢ ଏ ମେଘାସେନାପତି ଆମର ରାଜା ହେଇଗଲା ପରେ ମୁଁ ହେବି ମନ୍ତ୍ରୀ ତାପରେ ଇମିତି ଦେବି ଦଣ୍ଡ ବୁଲିବୁ ଭିକ୍ଷା ଥାଳ ଧରି ଦାଣ୍ଡ ଦାଣ୍ଡ